भैया 2 दिन से हमके एगो लइका बहुत परेशान कइले रहल कि भैया हमार अकाउंट बना द, गूगल पे से लिंक क द गूगल पे बना द भैया। हमहू सोचनी ओकरा पर दया आइल कि चल सबकर बनौते बानी एकरो बनाए द। भैया 2 दिन पहिले में ओकर गूगल पे अकाउंट बना दहनी। काल भेटायल रहे, कहनी कि तब गूगल पे अकाउंट कैसन चलता। कहता मत पूछ भैया, 3 दिन पहिले हमारा अकाउंट में 1000 रुपया रहे, आज मात्र 49 रुपया बचल बा। हम कहनी बोल का भइल बा, आखिर कैसे का हो गइल। कहता भैया 59 रुपया लगावत लगावत 49 रुपया बचल बा, IPL में कुल हार गईनी। भैया 10 रुपया दे देता तो 59 रुपया हम फिर लगा लेते। हम बहुत फेर में पड़ गईनी भैया। हम कहनी अरे ससुरा, ये सब चक्कर में हम 2019 में ये सब छोड़ दहनी। तोहने जैसा नया नया लइकन के अब गूगल पे अकाउंट बना के हम देहिला, ताकि तोहनी का सही राह पर चलसन आ कम से कम 2 करोड़ जीत।